આગામી જિલ્લા તાલુકા પંચાયતની ચૂંટણીઓ માટે કોંગ્રેસ દ્વારા કવાયત તેજ કરાઈ ઓલ ઇન્ડિયા કોંગ્રેસ કમિટી એ સેક્રેટરી રામકિશન ઓઝાએ ખેડા જિલ્લામાં કરી બેઠક ખેડા જિલ્લા કોંગ્રેસ સમિતિ કાર્યાલય ખાતે કોંગ્રેસના તમામ હોદ્દેદારો સાથે કરી બેઠક આવનાર જિલ્લા તાલુકા પંચાયતની ચૂંટણીની તૈયારીઓ તેમજ સંગઠનને મજબૂત કરવા અંગે ચર્ચા કરાઈ રામકિશન ઓઝા જિલ્લાના નેતાઓ સામૂહિક નિર્ણય કરી ચુમ્માલીસ બેઠકો ઉપર મુલાકાત કરશે રામકિશન ઓઝા સંગઠન મજબૂત કરી કાર્યકરોમાં જોશ ભરવા માટેની ચર્ચા કરવામાં આવી રામકિશન ઓઝા જિલ્લાની સંસ્થાઓમાં ભાજપના કબજા અંગે પૂછવામાં આવતા તેમણે જણાવ્યું કે ખેડા જિલ્લો ક્યારેય સો ટકા ભાજપનો ગઢ રહ્યો નથી રામકિશન ઓઝા ભાજપ દ્વારા પરોક્ષ ગંદી રાજનીતિ કરીને કેટલાક ધારાસભ્યો જીત્યા છે રામકિશન ઓઝા સામાજિક રીતે વિઘટન કરીને કોંગ્રેસી નેતાઓને ભાજપમાં ભેળવી દીધા રામકિશન ઓઝા ભાજપે ઉલટા કામો કરીને જિલ્લા ઉપર કબજો કર્યો છે રામકિશન ઓઝા જનતા અને મતદાતા હજુ બીજેપી સાથે નથી અમારા નેતાઓ જનતાની વચ્ચે છે રામકિશન ઓઝા આગામી સહકારી અને પંચાયતી ચૂંટણીઓમાં અમારો વિજય નિશ્ચિત રામકિશન ઓઝા रिपोर्ट संजय चुनारा स्ट्रीट न्यूज खेडा आज खेड़ा जिला कांग्रेस कमेटी के कार्यकारिणी की और हमारे जो जिला पंचायत में जो प्रभारी है उनकी बैठक हुई यहाँ पे कार्यालय में उसमें जिले के बड़े सभी नेता विमल शाह जी संजय पटेल जी कालो सिंह धाबी जी नटवर सिंह जी तथा इत्यादि सब लोग उपस्थित थे जिला अध्यक्ष और सारे लोगों के साथ आने वाले जिला पंचायत के चुनाव से संबंधित उसकी तैयारी पूर्व तैयारी हेतु और संगठन को किस तरह से मजबूत किया जाए जो चीज़ें हमको कार्यकर्ताओं तक पहुंच के जो चीज़ें समझ उस बारे में चर्चा और एक सभी हमारे जो नेता हैं जिले के उन्होंने इस मीटिंग में निर्णय लिया कि सब लोग मिलकर पूरे जिले के 44 जिला पंचायतों में जाकर दौरा करेंगे इस तरह की चर्चा यहां पर हुई है संगठनों कैसे मजबूत किया जाए कार्यकर्ताओं में कैसा जोश भरा जाए इस बारे में चर्चा देखिए रणनीति तो बताई नहीं जाती लेकिन फिर भी आप पूछ रहे हैं तो जरूर बताएंगे खेड़ा जिला सौ प्रतिशत कभी भी कांग्रेस के कांग्रेस ने उनके हाथ में दिया नहीं भाजपा ने अपनी छद्गम लड़ाई से बहुत सारी चीज़ें बहुत सारे एम एल पिछले बार भी उन्होंने जीते हैं और वो भी सामाजिक तौर पर विघटन करके या कांग्रेस के लोगों को अपने बीच मिलाकर और ये उल्टे सीधे काम करके उन्होंने इस जिले को कब्जा करने की कोशिश की है लेकिन जनता यहाँ के जो मतदाता है वो अभी भी बीजेपी के साथ नहीं है हमें पूरा विश्वास है हमारे जो नेता लोग इस समय घूम रहे हैं जिले के अंदर में उन्हें विश्वास है उन हमारे मतदाता सभी उनसे कह रहे हैं कि इस बार हम आपको आपके साथ खड़े हैं और उनका विश्वास कांग्रेस के साथ आज भी है जिले का चाहे वो सरकारी क्षेत्र की बात करें चाहे वो बैंकिंग क्षेत्र की बात करें चाहे बाकी अदर सोसाइटी की बात करें वहाँ भी हमारा अभी भी से है और हमारे लोग बड़ी मजबूती से वहाँ लट रहे हैं